कि हनुमत तेरी धाक से और धूजे लंका को। माँ अंजनी रा लाडला बाला पहर लाल लंगोट। कि हनुमत आय विराजियो हनुमत आय विराजियो और होत कथा इतिहास। तुम पायक श्री राम के, बाबा मैं चरणों के दास। छोटा सा भजन है बालाजी महाराज का, बड़ी सुंदर पंक्तियां लिखी, आप लोगों की पेश करूं। और कलाकार और व्यवस्था की भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। इस संसार में भगवान रामचंद्र जी रो डंको बालाजी महाराज बजवायो। पूरे संसार में नाम बालाजी महाराज रो। भगवान रामचंद्र जी और रामचंद्र जी रो नाम बालाजी महाराज इस दुनिया में डंको बजायो। कांई केवे, बजवा दिया बजरंग बाला ने, बजवा दिया अंजनी के लाल। बजवा दिया बजरंग बाला ने, बजवा दिया अंजनी के लाल ने। ओ सिया राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला। राजा राम का डंका लंका में बजवा दिया अंजनी के लाला ने। बोलो बालाजी महाराज की। और देखिए, मेरी छोटी बहन अनुराधा जी योगी इतना अच्छा गाती है, इतना अच्छा बालाजी महाराज की नाच की हाजिरी भी लगाती है। अनु जी, हाँ, आइए एक बार थोड़ा सा प्लीज बालाजी महाराज के दरबार में। हाँ, बालाजी महाराज के दरबार में कभी संकोच नहीं करना चाहिए, क्योंकि बालाजी महाराज खुद भगवान है। हाँ, और माइक ले लो, आ जाओ एक बार थोड़ी सी आ जाओ अभी। 1, 2, 3, 4। बजवा दिया अंजनी के लाला ने, बजवा दिया बजरंग बाला ने, सिया राम का, ओ राजा राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला। लंका में बजवा दिया अंजनी। माता सीता तीन लोक री, माता जानकी जिसने तू हंसाए। लंका में बजवा दिया बजरंग बाला रे। जय हो। बोलो बालाजी महाराज की। और देखिए, राणी मंदोदरी बड़ी समझदार है, केवे कि केत मनोदर सुण पिया रावण, आ कांई कुबध कमाई है, और तीन लोक री माता सीता जी ने तू हर लाई है। आ तीन लोक री माता है, इने तो हरण करियो, अब तने दुनिया में बचावण वाला कोई नहीं हुवे। तो रावण बड़ा ताकतवर हुवे, बलशाली हुवे और बड़ा सूरवीर हुवे। तो रावण कांई केवे राणी मनोदरी ने, मेघनाथ से पुत्र हमारे हैं, कुंभकर्ण बल भाई है। ओ मेघनाथ से पुत्र हमारे हैं, कुंभकर्ण बल भाई है। लंका जैसा कोट हमारा, लंका जैसा कोट हमारा, सात समुंदर खाई है। राम का झंडा लंका में बजवा दिया बजरंग बाला रे। बोले बालाजी महाराज की जय। राजा रावण कहे कि मेघनाथ रा पुत्र हमारा, कुंभकर्ण बल भाई, और लंका जैसा कोट हमारा, सात समुंदर खाई है। बे मारो कांई बिगाड़ सके, दो बालक है वे तो अयोध्या हूँ आयड़ा। तो मंदोदरी राणी कांई केवे कि महाराज, आपने पतो नहीं है, मारी बात सुणो। वे कांई चीज है, कांई केवे? हनुमान से भाई उनके, राम लखन दो भाई। ओ हनुमान सा भाई उनके, राम लखन दो भाई है। जलती अग्नि में कूद पड़े हो, जलती अग्नि में कूद पड़े हो, कोट गिणे ना पाई। और रावण मार राम घर आए, घर घर बंटत बधाई। और रावण मार राम घर आए, घर घर बंटत बधाई है। सुर नर मुनि जन कर आरती, सुर नर मुनि जन कर आरती, तुलसीदास जस गाए। सुर नर मुनि जन कर आरती, तुलसीदास जस गाए। ओ सिया राम का, राजा राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला, बजवा दिया बजरंग बाला। बोले बालाजी महाराज की, बोलो वीर तेजा जी महाराज की, बोलो जगत दम मात पिता गुरुदेव की जय। अगर कोई गलती हुवे तो थारो बच्चो समझ कर माफ कर दिया। अब आप बीच में कलाकार और भी है।